अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठूवर बाबा हाला। मौज़ू कहाणीअ जो नालो डपु ऐं ञुञ। डपु जानी माली नुक़सान घाटो थियण जो, शराब ख़ौफ़। ञुञ जानी माली फ़ाइदो नफ़ो थियण जो, ढ सेराब। पाठ नंबर 13। हज़रत बीबी हाजरा अलॻि उन जॻह ते रही पई जॾहिं सिजु मथे चढ़ियो ईअं थियो, ऐं हज़रत इस्माइल जिन खे उञ लॻी त हज़रत बीबी हाजरा बेक़रार थी ईअं थियो ऐं उठी वादे सफ़ा ऐं मरवा जे विच ते वेही ईअं थियो। चयाईं वादीअ में केरु मोनस आहे? ईअं थियो। हज़रत इस्माइल उन जे निगाह खां परे थियो ईअं थियो। हज़रत बीबी हाजरा कोहे सफ़ा वई उतां मरवा जे तरफ़ ईअं थियो। सम्झियईं त पाणीअ जो चश्मो आहे। उतां खां आस्ते आस्ते हली ऐं डोड़ी उते ईअं आई। वरी ॾिठाई त हज़रत इस्माइल ॾिसण में कोन आयो ईअं थियो। हज़रत बीबी हाजरा बेचैन थी वरी ओॾां डोड़ी जितां हज़रत इस्माइल ॾिसण में अचे ईअं थियो। अहिड़ी तरह 7 भेरा सफ़ा मरवा जे तरफ़ डोड़ी ईअं थियो। जॾहिं 7 फेरे में मरवा ते पहुती ऐं हज़रत इस्माइल जिन जे तरफ़ ॾिठो ईअं थियो त पाणी हज़रत इस्माइल जे पेरनि जे हेठां जारी आहे वहे पियो ईअं थियो। हज़रत बीबी हाजरा हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जिन तरफ़ डोड़ी आई ईअं थियो ऐं पाणीअ खे चइनी तरफ़नि खां रेती गॾु करे मथां पाणी वही वञे ईअं थियो ऐं पाणीअ खे चइनी तरफ़नि खां रेती गॾु कई मथां पाणी वही वञे ईअं थियो। उन सबब जे करे पाणीअ जो नालो ज़मज़म रखियऊं ईअं थियो। इरफाट ऐं ज़ुल्मजाद में कबीलो जरहम लथल हुयो ईअं थियो। जॾहिं मके में पाणी ज़ाहिर थियो, पखी बहर जा सहरा जा जानवर उन पाणीअ वटि गॾु थिया ईअं थियो त जरहम वारनि जानवरनि खे ॾिठो, सम्झियऊं त इन जॻह ते पाणी ज़ाहिर थियो आहे ईअं थियो। उन जॻह ते आया हज़रत बीबी हाजरा ऐं उन जो ॿारु हज़रत इस्माइल जिन उते रहियल हुया ईअं थियो। जरहम कबीले जे माण्हुनि चयो, तव्हां असांखे रहण ॾियो, असीं तव्हांजे वेझो आबाद थियूं ईअं थियो। हज़रत इब्राहिम हज़रत हाजरा जिन वटि आयो, हज़रत हाजरा चयो, जरहम कबीले जा माण्हू आया, उहे हिते आबाद थियणु चाहिनि था। छा आहे अव्हांजो इरादो? तव्हां इजाज़त ॾियो त उहे हिते रहनि। हज़रत इब्राहिम जिन फरमायो, हा, उन्हनि खे इजाज़त आहे कबीले खे रहण जी ईअं थियो। हज़रत बीबी हाजरा जिन जरहम जिन खे इजाज़त ॾिनी त उन्हनि माण्हुनि वेझो रहण लॻा। उहे माण्हू उते वेझो रहण लॻा ऐं पंहिंजा ख़ीमा लॻायाऊं ईअं थियो। 3 भेरा हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम, हज़रत बीबी हाजरा ऐं हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जिन खे ॾिसण लाइ आयो ईअं थियो त उन्हनि जे चइनी तरफ़नि माण्हुनि जी घणी तइदाद में आबादी हुई ॾिसी तमामु घणो ख़ुशि थियो ईअं थियो। हज़रत इस्माइल वॾो थियो। कबीले जरहम जे माण्हुनि हिकु ॿ रिढूं घेटा ॾिना ईअं थियो ऐं एसी ताईं जो उन्हनि वटि घणो माल गॾु थी वियो ऐं इत्मीनान सां ज़िंदगी बसर करण लॻा ईअं थियो। एसी ताईं हज़रत इस्माइल जिन बालुग थियो, ख़ुदा जो रब्बुल आलमीन जो हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जिन खे हुकुम थियो त खाना कैबा जी तइमीर करियो।
उन ज़माने में निमरूद बादशाह हुयो। उनखे हिकु निजूमी चयो, राति मूं अजीब मुशाहिदो आहे कयो, हिन मुल्क में हिकिड़ो ॿारु पैदा थींदो जो पाण खे मारींदो ऐं अनक़रीब हिन जी माउ हामला थियण वारी आहे। निमरूद इहा ॻाल्हि ॿुधी ऐं अजब कयो। निमरूद चयो, का औरत हामला थी आहे? अञा का बि औरत हामला कोन थी आहे। निजूमीअ चयो, इहो बाहि में ॿारियो वेंदो, इल्मु निजूम मां मूंखे आहे मालूम थियो। निमरूद हुकुम ॾिनो, मर्दनि ऐं औरतुनि खे अलहदा करियो। सभु मर्द पंहिंजनि औरतुनि खे छॾे शहर खां ॿाहिरि हलिया वञो। उन ई राति हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो हमल क़रार थियो। उन जे पीउ खे हमल जो शुबो थियो ऐं ॼाणू औरतुनि खे घुरायो।